इच्छासिद्धये नमः प्राकाम्यसिद्धये नमः सर्वकामसिद्धये नमः ब्राह्म्यै नमः माहेश्वरी नमः कौमारी नमः वैष्णवये नमः वाराह्यै नमः माहेन्द्र्यै नमः चामुण्डाय नमः महालक्ष्मी नमः सर्वोक्षंशुभिन्वाहिन्यै नमः सर्वविद्राविण्यै नमः सर्वाकर्षिण्यै नमः सर्ववशङ्कर्यै नमः सर्वोन्मादिन्यै नमः सर्वमायाकुलाय नमः सर्वेश्वरी नमः सर्वकेचर्यै नमः सर्वबीजाय नमः सर्वमोह्यै नमः सर्वतिकण्ठाय नमः त्रैलोक्यमोहनचक्रस्वामिन्यै नमः प्रकटयोगिन्यै नमः कामाकर्षिण्यै नमः बुद्ध्याकर्षिण्यै नमः अहङ्काराकर्षिण्यै नमः शब्दाकर्षिण्यै नमः स्पर्शाकर्षिण्यै नमः रूपाकर्षिण्यै नमः रसाकर्षिण्यै नमः गन्धाकर्षिण्यै नमः चित्ताकर्षिण्यै नमः धैर्याकर्षिण्यै नमः स्मृत्याकर्षिण्यै नमः नामाकर्षिण्यै